भगवान बोले, पार्वती, मैं थोड़ो मृत्यु लोक में जायो। वाह। अर तू ही धूणा को ध्यान राखजे। हाँ। तो माता पार्वती बोले, बाबा थे अठे ही कैलाश के ऊपर ही 12 बरस ताईं पलक कोनी खोलो। वाह जी, वाह जी। अर मृत्यु लोक में जाता रहो, अर बठे पलक लगार बैठ जाओ, पछे मैं तो थाने उडीकबो करूं। हाँ। बोले, नहीं पार्वती, तू अठे ही रह। पार्वती जी बोले, नहीं बाबा, मैं थाके सागे चालूं। चालूं। तो शंकर भगवान माता पार्वती है जका मृत्यु लोक में आया। वाह। मृत्यु लोक में आया जणा एक गांव के मायने एक चूतरो फूटेड़ो सो। अरे। फूटेड़ो चूतरो, जणा शंकर भगवान है जका बी चूतरा के पावड़ी खोलर सात बार नाग रगड़ियो। हाँ। सात बार नाग रगड़ियो जणा पार्वती जी ने हिसी आयगी। अरे। बोल्यो, बाबा, देवों का देव महादेव, अर संसार है जिकी थाके हाथ जोड़े। हाँ। अर ई चूतरा के मायने आण की काई करामात है की? शंकर भगवान बोले, पार्वती, बूझ मत। वाह जी, वाह जी। अरे एक समय शिव पार्वती जी मृत्यु लोक में आया। पंच हथाई देख कर शंकर ने शीश निवाया। अरे पार्वती मुस्काई मान गवर जामा। अरे एक समय शिव पार्वती जी मृत्यु लोक में आया। एक समय शिव पार्वती जी मृत्यु लोक में आया। अरे पंच हथाई देख कर शंकर ने शीश निवाया। ओ पंच हथाई देख कर शंकर ने शीश निवाया। अरे पार्वती मुस्काई मान गवर जामाल। पार्वती मुस्कुराई मान गवर जामाल। शंकर घणी घणी समझाई मान गवर जामाल बाबू। घणी समझाई मान गवर जामाल। बोलो शंकर भगवान की जय हो। तो एक समय शिव पार्वती जी मृत्यु लोक में आया। आया। पंच हथाई देखकर शंकर ने शीश निवाया। निवाया। पार्वती मुस्काई, पार्वती जी ने हिसी आयगी। हाँ। अरे बोल्यो, बाबा, दुनिया थाके हाथ जोड़े है। वाह जी, वाह जी। अरे चूतरा काई करामात है जिको थे सात बार नाग रगड़ियो है? हाँ। बोले, पार्वती, बूझ वाली बात कोनी, वो है मृत्यु लोक। वाह जी, वाह जी। बोल्यो, नहीं बाबा, ई चूतरा में बताओ मने करामात काई है। हाँ। तो शंकर भगवान बोले, पार्वती, ई चूतरा के ऊपर पांच पंच बैठे गांव का। वाह। और बस सत की न्याय। अरे। जणा माता पार्वती बोली, बाबा, मृत्यु लोक में सत की न्याय थोड़ी है। हाँ। बोले, पार्वती, मृत्यु लोक में आई तो है ने। हाँ। जणा काई माता पार्वती भगवान ने कहबा लागी, बाबा। काई केवे सा? अरे पार्वती शंकर से बोली, न्याव देखबा चाहूं। अरे थाके जल्दी हो, मैं पाछे पाछे आऊं। अरे पार्वती फरमाई रे मान गवर जामा। के जल्दी हो तो बाबा, मैं पाछे पाछे आऊं। पार्वती, अरे पार्वती फरमाई रे। प्रभु जी, बोलो शंकर भगवान की जय हो। पार्वती शंकर से बोली, मैं न्याव देखबो चाहूं। चाहूं। थाके जल्दी हुवे तो मैं पाछे पाछे आऊं। ए बाबा, थाके ज्यादा ताकीद है तो थे चालो कियो, मैं लेर आऊं कियो। हाँ। पण मैं गांव के मायने पांच पंचां की न्याय देखबो चाहूं। हाँ। शंकर भगवान बोले, पार्वती, थारा न्याय मूंगी पड़ जाएंगी। हाँ। कां की न्याय देखे बेटी की बाप? बोल्यो, नहीं बाबा। जणा शंकर भगवान बोल्या, तू एक काम कर, सोन चिड़ी को रूप धार। हाँ। अर ई खेजड़ी की डाली के ऊपर बैठ जा कियो। वाह जी, वाह जी। अर तन मैं सत की न्याय दिखाऊं कियो। हाँ। तो माता पार्वती है जिकी सोन चिड़ी को रूप धार बैठगी डाली पर। वाह। शंकर भगवान है जका डिजाइन चेंज करी। हाँ। तो कहे भगवान कुण के घरां आवे? कोई भगत होवे बीं के घरां भगवान आवे। वाह जी, वाह जी। भाई भगवान आपां कदे याद ही कोनी करां। जां भगवान गेलो थोड़ो सो आपां ने मिल जाए। हैं? भगवान कां को भूखो है? भाव को भूखो है। भगवान ने धन कोनी चाहिए, भगवान तो खुद देबाळो है। वाह जी, वाह जी। भगवान कहे नहीं बैठ्यो पाताल में, नहीं बैठ्यो आकाश में, नहीं बैठ्यो काशी में, नहीं बैठ्यो मथुरा में। मथुरा में। है तुझे सच्चा विश्वास, मैं हूँ तेरे पास में। पास में। लेकिन कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी है। दासी है। नीयत तेरी साफ है तो घर में काशी मथुरा है। हाँ, भगवान तो सिर्फ भाव को भूखो है। तो बीं नगरी के मायने एक सोचंदो चौधरी जाट, वाह। जको रोजीना भगवान की अगरबत्तियां खेतो। हाँ। अब देखो, बरसात को टेम हो, हळसोत्या को टेम हो। वाह। तो सोचंदो जाट है जको आपके घरआळी पटेलण ने बोले, तू, मैं तो चालूं खेत में बाजरी बीजबा ने, अर तू म्हारी दोपारी लेर भातो लेर आजा जी। तो चौधरी है जको खेत में जातो रहे, लारा हूँ घरआळी है जकी रोटी की तैयारी करे। अर कांई शंकर भगवान सोचंदा के घरां जावे और कांई आपकी डिजाइन चेंज करे, कांई अमर बातां बणे सा। अरे आगे चलकर शिव शंकर ने अपना भेष छुपाया। अरे आगे चलकर शिव शंकर ने अपना भेष छुपाया। घर को लोगन वाली तिरिया पानी का मरु दिसाया। अरे घर को लोगन वाली तिरिया पानी का मरु दिसाया। एक आवाज लगाई, मान घबर जा मान। ओहो, ओ मान घबर जा मान, मान घबर जा मान, मान घबर जा। बाबो भोळ बाबो घणी घणी समझाई, मान घबर जा मान। शंकर भगवान की जय हो। के आगे चलकर शिव शंकर ने अपना भेद छुपाया। छुपाया। और घरखोलो घरवाली तिरिया में पाणी का मरु तिसा। हाँ। पटेलण विचार करो रे, चौधरी खेत में गया और पाछा बेगा आया, काई बात हुई? वाह जी, वाह जी। ये कियो जाटो खोल। जा जाटो खोलियो, जा कियो थे बाजरी बीजबा गया और पाछा बेगा आया, काई हो? हाँ, हाँ। ये कियो गया गया बाजरी काई की बुखार हुई गयो। ताप चढ़ गई कियो म्हारे तो। हाँ। जा घराली बोले, क्यों डरो थे, एक काम करो, बी टेम में देखो दवाइयां काई के न्हाता कोई 15 दिन कोई महीना न्हातो, क्योंकि पाणी कटे हो। वाह जी, वाह जी। पैरबा ने कपड़ा कोनी आ। तो बा कहवे कि एक काम करो, गरम पाणी कर दियो जकी न्हा ल्यो, अर गुड़ को सीरो बणा दियो जका ने खार ढूंढा के मायने सो जाओ। सो जाओ कियो। तो शंकर भगवान नावा धोई कर गुड़ को सीरो खार ढूंढा में सोवे। वाह। अर बी घराली ने बोले, ये कियो एक 5 बजे भेरू पियो आवेलो। हाँ। म्हारे जियाळ कोई आवेलो, जका ने घरां मत बड़वा दीजे की। वाह जी, वाह जी। डोकरी कहे, थे क्यों चिंता करो, थे सो खूंटी ताण। हाँ। सागे सो चंदो खेत के मांय बाजरी बीजे। अब सगळा पड़ोसियां की, खेताळां की, सगळा की रोटियां आयगी, दोपहरी आयगी। वाह जी, वाह जी। सो चंदा की रोटी कोनी आई। अरे। विचार करो रे, डोकरी ने राजी खुशी छोड़ रहा। वाह। आई किया कोनी। हाँ। अब देखो दोपहरी होगी, 5 एक बजी, जणा सागे सो चंदो काई घरे आवे। वाह। और काई देखो जाटणी ने आवाज लगावे, काई अमर बातां बणे सा। अरे थोड़ी देर के बाद में सागे सो चंदा आया। अरे घर खोलो घरवाली तिरिया, पाणी का मरू तिसाया। अरे थोड़ी देर के बाद में सागे सो चंदा आया रे सा। घर खोलो घरवाली तिरिया, पाणी का मरू तिसाया। के आवाज लगाई। अरे हड़बड़ करके उठी जाटणी, अरे घर का खोल्या खूंटा रे भाई, घर का खोल्या खूंटा। अरे खूंटो खोल देखण लागी, दोन्यां एक सा मुंडा। खूंटा खोल देखण लागी, दोन्यां एक सा मुंडा। आ जाटणी चकराई वो मानखवर जामा। शंकर भोत घणी समझाई, मानखवर जामान बाबो। भोत घणी समझाई, मानखवर जामान। शंकर भगवान की जय हो। सच्चे दरबार जय हो। तो कहवे, काई केवे? थोड़ी देर के बाद में सागे सो चंदा आया। घर खोलो घरवाली तिरिया, मैं पाणी का मरूं तिसाया। तिसाया। जब बा हेलो पाड़ियो जणा बा विचार करियो, डोकरो कैर सोयो आपां ने। हाँ। के 5 बजे बहरूपियो आवे। वाजी, वाजी। अर बा जाटणी है जकी देखो उठी, उठी झांटो खोल्यो और देख्यो जणा सेम बस्यो को बस्यो ही। हाँ। वो तो क्यों सागे वही बस। हड़बड़ करके उठी जाटणी, घर का खोल्या खूंटा। खूंटा। अरे खूंटा खोल देखबा लागी जणा दोन्या का एक सा मुंडा। जणा बा जाटणी जकी गई जको चूल्हा के मांय बळतो ठूंठ लाग रियो। वाजी, वाजी। वो ठूंठ लेर आई लारे। अरे क्यों बहरूपिया घटावा आयो है? हाँ। मारे डोकरो सुते, ताव चढ़ री है। जातो रे क्यों हटाओ। सागे सोचन तो विचार करियो रे, आपां तो बठे रोटियां ने उडीकां। अरे। अर आ ये ठूंठ लेर लारे भागे। अर कहे डोकरो मांय सुतो, ओरू डोकरो बुढ़ापा में घटाऊ ल्याई है। वाजी, वाजी। हैं? बिन काई वो लेरलो गेर घाल्यो पेलो। लेरलो गेर घाल र आगलो घाल्यो। अर झांटा के दी लात की। हाँ। आगे गियो जणा आगे शंकर भगवान है जका सूता एकदम कामड़ो ओढ़ेड़ा खूंटी तण्या। सागे सोचन तो जार माचा ने पटक्यो मुन्नो। वाजी, वाजी। मुन्नो पटक्यो, अर शंकर भगवान ने नीचा पटक्या रेत के मांय। हाँ। अर दो चार लातां की, दो चार मुक्कां की मुंडा पर। ठोकी। अर कह हुआ बातम बात। हाँ। बातम बात हुआ जणा बा जाटणी देखे, अब आपणो असली वही है। पण बा बातम बात हुआ ने जब वो बीके डुक ठोके, वो बीके डुक ठोके। वो कहे घर मारो और वो कहे घर मारो। अब थाने बताऊं, रळे मळे हो गया तो एक सा राजू को। वाजी, वाजी। अर वो बीने पटके, अर वो बीने पटके। जाटणी धूजबा लागी, विचार करियो, एक बरसी। हाँ। अर ठा फेर कोनी खस्यो आपणो। अर के जाटणी ने याद आई, अरे गांव के मायने पांच पंच बैठे, बे सत की न्याय करे। अरे। अर काई जाटणी देखो पंचां का चौतरा पर जावे। वाह। और काई पंचां ने केबा लागे, काई अमर बातां बणे सा। अरे भागी दौड़ी पटेलण पंचां के धोरे आई। अरे भागी दौड़ी पटेलण रे पंचां के धोरे आई। न्याव करो बस्ती के पंचों, कींकी बणूं लुगाई। अरे न्याव करो बस्ती के पंचों, कींकी बणूं लुगाई। घर में, घर में, घर में लड़ रह्या दोन्यूं भाई, बांध गबर जामा। अरे घर में लड़ रह्या दोन्यूं भाई, बांध गबर जामा। ओ, मान गबर जामान, मान गबर जामान, मान गबर जामान। बाबा, घोड़ू घणी घणी समझाई, मान गबर जामान। शंकर भगवान की जय हो। चार भुजा नाथ की जय हो। तो केवे भागी दौड़ी पटेलण पंचां के धोरे आई। क्योंकि आपणे जे कोई समस्या हो जाए ने। हाँ। जां पछे कुण कन जावां, कोई चोखा मिनख कन जावां। वाजी, वाजी। क्योंकि आगे एक डोकरी डोकरो जो बुढ़ापा में लड़ लिया। हाँ। डोकरी नहीं बोले, डोकरो कहे, मैं कोनी बोलूं। वाह। अभी बीनणी ठा पड़्यो के सासू ससुर दोन्यूं के लड़ेड़ा है। अरे। जणा बो शाम का बो कठे नौकरी में रहतो, जब 15-20 दिन आयो। आयो और बो आता ही बा बीने कहे, थने घर को सतो तो है के? हाँ। कियो, काई हो? कियो, अब कहे दोन्यूं बूढ़्यो बोली, दोन्यूं मुंडे कोनी बोले कियो। हाँ। जणा अन किए जी, अब वो बेटो मानी कोनी कह सके, बापू नी कोनी कह सके। जको पाड़ोसी ने जार कियो भाया, किए जी। अरे बुढ़ापा में लड़ लिया, जुवानपणा में तो लड़ लिया तो कोई बात कोनी पड़ी। हाँ। जब वो पाड़ोसी है जको आयो, ये बढ़िया, आ चोखी कोनी लागे कियो। दादा मुंडे कोनी बोले तू कियो। हाँ। कियो, मैं मर जाऊं तो कोनी बोलूं कियो, चाहे क्यूं जाए कियो। वाजी, वाजी। ओ बेजा घणी छाती में राबड़ी रांधी है कियो मारे। हाँ। अब चाहे क्यूं जाए, मैं कोनी बोलूं चाहे। जणा जार बोल्यो, दादा तू मुंडे बोल जाए कियो, कोनी बोलूं कियो, क्यूं जाए चाहे। जणा बो काई बीने कियो, देख समझ्या कर बात ने, बोल जाए कियो। जब बो बीने इसकी बताई बात। हाँ। कियो, देख बतलाबा को गेलो तो मैं बता दूं तने। अरे। जब बो काई बो पाड़ोसी है जो धोती ल्यार दी बाजार में नई। हाँ। अर कियो, धोती बांध आज ही है। अर बो धोती बांध शाम का बैठी और चिलम भरी। चिलम भर बा चिलम पीवे। अर पीवे बा काई बा चिलम ने बा तूक ने खीरी। खीरी है जी धोती में नाख दी आपको। जा डोकरी की नजर पड़ी धोती बळे, पण तूली लागो आपणे तो बोलचाल ही कोनी। हाँ। डोकरो विचार करियो बोले कोनी, जब बा खीरी है ने जिकी बिछावणा में नाख दी आपको। हाँ। डोकरी विचार करियो पूरा सकला को पापो काटियो। हाँ। जब बा पूठी उर के बाई, मैं तो कोई बोलूं कोनी, पण कोई को धोतियो बळे। हाँ। मैं तो बोलूं कोनी, पण कोई को धोतियो बळे, बो के लगा डीरो धोतिया के। और लिया से क्यों बोलचाल तो हुई। हैं? तो के आदमी ने लंबी आंट नहीं राखणी चाहिए, कोई बात हो जाए ने, तो बीने थोड़ी सी बार में ही, हाँ। तो पटेलण देखो जाटणी है जकी, बा पंचां पंचां ने भेळा करया। वाह। और बाने कह रे पंचां, बा दोन्यूं मामू मरी, एक खस्यो ठा पैर कोनी, माणू खस्यो है कियो। वाजी, वाजी। थे न्याय करो मारी। हाँ। जणा बे पांचू पंच जका कियो भाई, म्हे किसी न्याय करां, घरां जा जा। हाँ। दोन्यां लिया अठे चूतरा पर। वाह। अरे कियो पंचां, आवे कोनी मारा कहबा। तो काई पांचू पंच जका चूतरा पर और काई देखो हेलो पाड़े, एक ने बुलावे दोन्यूं आवे, काई अमर बातां बणे सा। अरे पहला पंच आवाज लगाई, बुला लिया सो चंदा, बुला लिया सो चंदा। हो, हो। पहला पंच आवाज लगाई, बुला लिया सो चंदा। एक ने बुलाया, दोन्यूं आया, घल्या जीवन फंदा। एक ने बुलाया, दोन्यूं आया, घल्या जीवन फंदा। बात पंचां के समझ में नहीं आई, मान गवर जामाल। वाह भाई। शंकर भगवान की जय हो। हाँ, तो के पहला पंच आवाज लगाई। वाह। अर बुला लिया 100 चंदा। चंदा। कियो रे अठीने आओ, लड़ो मत कियो। हाँ। क्योंकि बात है ना जिकी छानी कोनी रे। अरे। आपां कई बार कई विचार करां ना कि बात को ठा कोनी पड़वा द्यां आपां। मतलब इयां की बात आपणे जाए ना जाए, आपां भी इयां कर ल्यां कि ठा कोनी पड़वा द्यां, चाहे क्यूं जाए। वाह जी, वाह जी। पण बात है जिकी चौड़े हो जाए। हो जाए। क्योंकि एक राजा हो। हाँ। राजा के माथा में सींग हो। अरे। सींग हो जको राजा है ना, जको मुकुट राखे, कोई ने कोनी ठा पड़वा दे भाई राजा का सींग है। हाँ। अर महल में सोवे ने, जणा बठे बन्नूकाळा। हाँ। बंसन कीड़ो के भाई कोई मतलब मांय नहीं बड़नू चाहिए। वाह जी, वाह जी। अब एक दिन कियो के देखो वो नाई है ना, नाई आयो बठे राजा की सुवार करबा ने। वाह जी, वाह जी। जणा बे बन्नूकाळा खड़्या ने बे सोच्यो राजा को बुलाईड़ो। हाँ। अर वो नाई मांय बड़्यो, मांय बड़्यो, राजा के मुकुट एकाने वो सींग दीख्यो ने जणा नाई डर गयो। अरे। नाई डर गयो, नाई है जको पाछो घरां भाज गयो, राजा ने ठा पड़ गयो, आपां ने कोई देखियो। जब बन बुलाया, कियो कुण आयो रे? कियो बोद्यो नाई। जब बोद्या नाई ने बुलायो गामूं। हाँ। राजा बुलार कियो रे काई देखियो? कियो क्यूं ही कोनी देखियो बाप जी। कियो क्यूं ही तो देखियो, कियो माथा में सींग देखियो कियो। राजा कियो के तो तू देखियो रे? के देखियो मैं। अरे। जे तीसर आदमी ने ठा पड़ गयो तो चाकड़ा के मांय देर तेल काढ़ दूंला कियो। वाह जी, वाह जी। अब बीके नाई के मांयने आपरो आय गयो, बीके वो रोटी खाए तो वो सींग दीखे राजा रो। हाँ। नींद आवे तो वो सींग दीखे, कठे मिनखां में बैठे तो सींग दीखे। अब बीके चिंता होगी, रात रे दिन करां काई। एक दिन गाढ़ो आपरो आय गयो जी, गैस बण गयो बुरी तरह। वाह जी, वाह जी। एक बगीचा के मांय गयो, जो बगीचा के मांयने एक मोटो आम को पेड़ हो। हाँ। अर बी पोड़ी ने जार कने बैठ केवे कियो राजा का माथा में सींग। सींग। अतो कियो मांयनूं आपरो निकल गयो। अरे। अब कई दिन हुया, बी गांव का खाती है ना, जका लकड़ी को काम करता। वाह जी, वाह जी। बे गिया अर बी बगीचा में बा पोड़ी देख सांची विचार करियो के आ चोखी है, काट ल्यां। हाँ। अर बा काट, अर बीकी एक तो बणाई ढोलक अर एक बणायो बीको बाजो। बाजो। अर गांव में संत हा जका भजन करता। अरे। जब खाती है जका बस संतां ने बोल्यो, बाप जी, अब थां एक तारां पर भजन बोलो, तार वाला पर। अब बाजो ढोलक बणा दियो कियो थाके, अब सोरा ही काम होसी कियो। हाँ। अब गांव में ठा पड़ियो कियो संतां कन बाजो ढोलक है, जणा गांव का कियो आपणे सत्संग करावां गुवाड़ में। हाँ। राजा ने ठा पड़ियो, जणा राजा कियो गुवाड़ में कोनी करबा दूं, पहली महल में करास्यूं कियो। वाह जी, वाह जी। जणा महल के मांय सत्संग राखी। अर पूरी नगरी भेळी हुई। सगळा आप बैठा हो ना बारियां, सगळा बैठा, राजा ही आर बैठ गया कुर्सी पर। संत है जको बाजो खोल्यो, बाजो खोल्यो और बाजो सुर दाब्यो। राजा का माथा में सी। राजा विचार करियो, रे बाजा ने कुण कियो? अर सही चारी मेरी नहीं करी को राजा का माथा में सी। अब बा ढोलक दुनिया कन बजा। जब वो थापी ठोकी बा ढोलक है, तने कुण कियो, तने कुण कियो? जा एकानो कहे, मने बोद्यो नाई कियो, मने बोद्यो नाई कियो। बात इसकी छोड़े होगी ना। बिन दबाई घणी, लेकिन बात छोड़े। तो आपां कोई चीज ने छुपाबो चावां ने, बा कदे ही छुपे कोनी। चाहे भक्ति करां तो भाई एक दिन भी कोई फल मिली आपां। आपां परमात्मा के, भगवान के प्रति एक रात, दो रात, तीन रात, जती आपां समय मिली परमात्मा के, भगवान के, आपां जतो समय काढ़ां तो हाजरी कोनी राखां आपणी। आपां जियाळ का कर्म करां ने, बियाळ का भगवान आपां फल जरूर देसी। तो बे पांचू पंच दोन्यां ने बुला लिया। वाह। और एक ने बुलाया, दोन्यूं आया, घल्या जीव ने फंदा। फंदा। हर बात पंचां के समझ में कोनी आई, पंच देख री घबराय गया। वाह जी, वाह जी। क्यों रे, इकसार मॉडल, अब कांई करें? जाटणी ने बोल्यो, जाटणी, तू आंको गेलो तू ही कर सके। अरे। माऊ तो कोनी हुवे। जाटणी कहे जी, माऊ तो जणा बस चूतरा पर कां लेर आवे क्यों, घरां ही सलट लेती क्यों। हाँ। पांचू पंच जका क्यों, एक काम कर, अन एक एक साइड में ले जा, अरे अन बूझ के आपणो ब्याह हुयो जको याद है के तने? अरे। पटेलण है जकी एक को पकड़्यो बावड़ो, साग्यो जका को। हाँ। जो ले चाल, तू कहे घर म्हारो, आ जाटणी म्हारी, आपणो ब्याह याद है के? साग्यो सो चंदो बीने क्यों कोनी याद हो? क्यों देख ऊंट सकड़ा में जान गई। हाँ। जकी बा बात बूझी से बताई जणा बा जाटणी जकी पकड़ बावड़े और पंचां ने कहे, पंचां सागे ओ ही है। हाँ। पंच क्यों, हाल तो एक और बैठी है क्यों, इने और लीजे क्यों देखां। अब बीने और लीजी जणा अब तो शंकर भगवान अंतर्यामी है, अब कोई छानी थोड़ी। वाह। अब वो बताई, जसी बे बताई, भगवान बताई। जाटणी पाछी आई, क्यों कांई हो? अरे क्यों पंचां दोन्यूं एक ही बाणी बोले। हाँ। क्यों एक ही बोले, क्यों हाँ। जा क्यों कांई करां? जणा दूसरो पंच है जको क्यों अब गेलो करां को। अरे दूसरा पंच कहणे लाग्या, कोरा घड़ा मंगावो रे भाई, कोरा घड़ा मंगावो। अरे दूसरा पंच कहणे लाग्या, कोरा घड़ा मंगावो रे भाई, कोरा घड़ा मंगावो। अरे तीन बार बड़े घड़ा में धर उसको संभलावो, धर उसको संभलावो। दे दो बच्चे लुगाई मान गवर जामान। बाबो बहुत घणी समझाई मान गवर जामान। शंकर बहुत घणी समझाई ये मान गवर जामान। बोलो शंकर भगवान की जय हो। दूसरा पंच कहने लाग्या, वाह। कियो कोरा घड़ा मंगाओ। मंगाओ। कुम्हारां के घरां जाओ, अरे एक हांडी ले आओ, मोटी सारी, पण मूंडो छोटो होणो चाहिए। अरे। दूसरा पंच कहने लाग्या, कोरा घड़ा मंगाओ। मंगाओ। अरे तीन बार बड़े घड़ा में घर उसको ही संभलाओ। दे दो बच्चे लुगाई। लुगाई। अब देखो, एक जणो गयो जको हांडो ले मोटो सो। हाँ। अर बा ढकणी ले सागे। अर कियो भाई, ईं घड़ा के मायने जको तीन बार बड़ी ने, बीके आ जाटणी, ए गायां भैंस्यां, ओ 100 बीघा खेत, हाँ। बीके हाथ आसी। वाह जी, वाह जी। सागे सो चंदो। जार विचार करियो, देखां ठा पाड़ां, देखां हाथ माज्या है। हाँ। जब वो हाथ को सारे करियो ने, जब विचार करियो हाथ को मतलब पूंछो ही कोनी मावे, जणा माथो कियां मासी। अरे। घर छूट गयो। छाती बैठ गई, जा डोली के सारे बैठ गयो आप। गांव का कियो रे कांई हो भाया, कियो बस न्याय हुई कियो। क्योंकि ए जका राजा होता ने, आंका माता जी को, ए राजा हुआ जका, मतलब दिमाग अलग हुआ। हाँ। जब राजा कियो भाई मने कोई प्रश्न कर दे ने, मतलब खुशी कर दे ने, मने कोई बात कह रे, तो बीने मैं मनु आधो राज दे दूं। वाह जी, वाह जी। अब राजा ने कोई बात कहवे, बात कहवे, राजा तो कहे, भाईड़ा खुशी कोनी, माय तो खुशी कोनी। हाँ। इयां कर एक भोळो बामण है, राजा ने कियो, राजा ने कियो, राजा कियो, महाराज, दुनिया के माय जको करे ने करम, करसी जको ई भरसी। भरसी। आ राजा जको राजी हुयो, कियो रे वाह भाई, बात तो बिल्कुल सही है, जको करसी ने बो ई भरी। हाँ। पण भाईड़ा राजी तो पण राज देबाळो सो तो कोनी पड़े। एक काम कर कियो, ओ जको मानू भंडारो मेस है ना रोटी आली, हाँ। ईमें रोटियां खा जाया कर, अर थाणा घर का ताई टिफिन रोटी बणा ले जाया कर। वाह जी। अर तू मने रोजीना बस आ बात कह जाया कर। हाँ। अब बामण दिन के नावा धोई कर आवे, राजा ने कहे, राजा जको करी ने जको ई भरी। भरसी। है राजा, प्रश्न बिल्कुल सही है, वो रोटियां ले जाए। इयां करता करता वो गांव को नाई हो ने, वो देखियो रे थारी मादी बामण के भेजा तक बैठी रही। अरे। मटो एक बात कहवे, अर घर का ताई साथ ले जा, आप खा जाए। अर ओ राजा खावे बियाळ का सीरा, कलाकंद चीजां, चोखी चोखी चीजां खाए। हाँ। वो बामण के जोरा तक बैठी कियो। पण ये बामण को गेलो करा जणा भाई। वाह जी, वाह जी। हाँ, नाई होशियार हुए। हाँ। अब कांई वो नाई है जको राजा की सुवार बणावे। अरे। सुवार बणावे और बी राजा ने कहवे कि राजा, ओ थाको जको बामण है ने, ओ थाने तो क्यूं ही कहवे। हाँ। अर बठे गुवाड़ में गट्टा पर है ने, जको गांव का ने कहवे कि ओ राजा है ने, ई राजा को जे कोई मुंह बासे है, बात कहूं पण म्हारे में बाकी कोनी रही। अरे। ई राजा को बेजा घणो मुंह बासे। अब राजा ने थे जाणो आ कहवे, जा राजा के पास थे जाणो वो तो राजा ने रीस आई। कियो है ना, अब बीको एक ही गेलो करनो है। हाँ। कि बा पर्ची बणावा ने, क्योंकि बा पर्ची बणावे राजा। अरे पर्ची बणावे, अरे बा पर्ची वो बामण आपको बी रसोई में ले जार देवे बन। अरे बे रसोईया जका बी पर्ची थोड़ा दिन तो देखी। अरे पछे रोजीना काई देखे भाई, वो तो जाणकारी की सगळा की। भाई महाराज आया, महाराज की टिप्पण बणा दियो और महाराज ने जिमा दियो। रोजीना काई पर्चा देखणा है। अरे। अब बा जके दिन राजा ने बा बात की न बो नाई। जणा राजा के मतलब इयां की हुई मायने जको राजा कियो बी पर्ची पर बणाई के बामण का है ना जका दोन्यू तो कान है, ओ नाक है जको काट लीजो। अरे। अर बामण जार कियो राजा करी जको भरी। जणा वो राजा जको कियो ठीक है। अर बा पर्ची दी, पर्ची खोजिया में घाल ली। अर बठे जार रसोड़ा में बठे तो थे जाणो हजारों आदमी काम करे राजा के। क्या ताई बा पर्ची देखा राजा? बामण तो आपको गियो और चोखो खायो और टीपण बणार वो नाई। अब वो नाई इसको भी बामण ने कहवे, कियो भाईड़ा, अताणी पर्ची मन दे दी। थारे तो ये बैठ रही है तक में कियो। जब वो बामण कियो, तू ले ले यार, मारे तो कांई पर्चा हूं करनो, मारे तो देखे तो हाथ कोनी। अब वो नाई पर्ची ले गयो, जब वो पर्ची वो देख्यो मोटो को। आपां चालां जब वो आगे गयो पर्ची लेर भाई, अपन टीपण बना लिया अपना घर का ताई। अर पर्ची देखी भी, पर्ची में क्योंकि अणजाण की तो पर्ची देखे ही मांय बड़े जणा। अरे। बा पर्ची देखी भी लिखेड़ो के दोनों तो नाक काट लीजो, कान काट लीजो और नाक काट लीजो ही वो। अब वो नाई जी बड़्यो ने रसोवड़ा में। जब आगे तो वो चकुड़िया हाई वो काना काट वाला। पलारियोड़ा हा जणा भी नाई ले कुणा के मायने दोनों तो कानड़ा नाक है जको काट लियो। अर गाम में यो रोळो कियो रे फलाणा नाई का नाक कान दोनों काट लिया की। अर बामण दादा ने ठा पड़्यो। अर बामण दादो गियो सभा के मायने। अर दादो जको कियो रे राजा, कियो तो मैं कूं थारो मुंडो बासे, मारे काई मैं कान कूं कियो। जणा राजा ने ठा पड़्यो, ठा पड़्यो जणा दादो कियो दादा करसी जको ही भरसी। जको उल्टा कर्म करी ने बो ही भरसी। क्योंकि वो कर्म सही करतो न तो कियो बींका नाक कान कटता कोनी कियो आज। अरे। तो जको कर्म करी ने बो ही आपका भरसी, पाड़ोसी कणाई कोनी भरे। तो ई वास्ते कियो तीन बार बड़े घड़ा में घड़, अरे घर उसको संभळा वो दे दियो बचे लुगाई। लुगाई। अरे मान गवरजा मान शंकर बहुत घणी समझाई। जणा वो सागे सोचो तो आपको बैठ गयो डोली के सारे जार। हाँ। कि आपणो तो घर छूट गयो। जणा वो टूळियो ने जणा वो कहवे पंचां ने, कियो पंचां सत की न्याय कोनी कर रिया थे। हाँ। थे मारे सागे न्याय कर रिया हो कियो। वाह। सागे सोचण दो, जाती टेम का काई पंचां ने कहवे। वाह। और काई अमर बातां बणे सा। अरे मत ना छूटो देश किसी का, अरे मत ना मरजो भाई रे। मत ना छूटो देश किसी का, अरे मत ना मरजो भाई। मत मरजो बालक की माता, बूढ़ा की लुगाई रे। अरे मत मरजो बालक की माता, बूढ़ा की लुगाई रे। मान गवरजा मान ये बहुत घणी समझाई रे। ए मान गवरजा, ए मान ये, मान गवरजा मान ये। बोलो शंकर भगवान की जय हो। सागे सोचण दो, कियो मत ना छूटो देश किसी का। किसी का। अर मत मरजो भाई। भाई। भाई एक भुजा भाई। हाँ। क्योंकि भाई एक यान की चीज है। के दो भाई हा। वाह। जते ब्याव नहीं करियो, जते तो बांके तो प्रेम हो। हाँ। अर ब्याव करिया पछे बा आई ने, जद बा कहे दुनिया के मतलब अति ईर्ष्या होगी के वो आपसरी में आंख्यां दीखड़ा चोखा को लागे, खून बरसे आंख्यां। अरे। इयां कर बडोड़ा के टाबर हुयो ब्याव वाळो। हाँ। सगाई वाळा आया, सगाई करवाई खातर भाई जुआरी देस्यां। वाह जी, वाह जी। छोटो भाई है जिको लंडी चरावे, जा बडोड़ो भाई जार कियो, तड़के आपणे सगा आबाळा है। हाँ। अर तड़के तने आणू है कियो। वाह। जब वो छोटक्यो कियो, आऊं तो जरूर, पण भोजाई को स्वभाव थोड़ो करड़ो है, आकरो है। हाँ। अरे भोजाई कान थोड़ो देखे, तू म्हार कान देख। हाँ। अब जे आया अर वो छोटक्यो आयो, अर वो मांयने गयो अर आपका घरआळा ने कहे, इने कुण बुलायो? हाँ। कियो तो मत ही आयो। कियो मत आयो जको तो चोखो, पण थाळी लेर बैठेलो। अरे। अर बिन कीड़ो के तन जीमणो है। हाँ। अब वो काई के बस ऊभा व्या जब हाथ धुपावे। बा औरूं के देखो, देखो हाथ धुपावे। इन काढ बारे। हाँ। ये कियो तम इनका बुरा को लागा के कियो। अब जीमबा लाग्या जब वो ही थाळी लेर बैठ गयो। अरे। थाळी लेर बैठ गयो और अब वो है ना जको घी है जको बा चावळा के मां घी घाले, बी घिलोड़ी। वाह। अब सगा ने जका तो बे तो घी खाए। हाँ। अर वो भाई है जको सूखा खाए। बा कहवे मांयने बिन घी जा, कियो इन घी कोनी घालणो है। हाँ। चावल तो घाल दिया इन, पण घी कोनी घालणो है। अर जे घी घाल दियो तो म्हारी सी भूंडी कोनी है। अरे। अब वो भाई के विचार हुयो के आज देख तू दूसरा जगह तो घी खाए है, म्हाणो भाई है जको सूखा खाए। जब वो काई आकड़ पड़्यो, आकड़ पड़्यो, घिलोड़ी है जकी पूरी ब्याळी थाळी के मांयने। हाँ, ढुळगी। हाँ। जणा वो पाछो घी ल्याबा ने गियो। जब बा के तन कियो न कि ये तो आकड़ पड़ गयो जाके भाई के भाई आयो, अर बिना बुलायो आयो। आयो। कियो ढुळ्यो तो ढुळ्यो, कियो ढुळ्यो घी मूंगा के भाई। बट मूंग पड़्या। हाँ। जा तीसळ पड़्यो बा मूंगा में। जब बी थाळी के मांयने कोरा ताई कियो जणा के भाई भाई हुए। भाई की जहां बडेरा कहता के भाइयां की भीड़ भायला हूं कदे कोनी भागे। भागे। भाई एक भुजा वे, भाइयां की भीड़ भायला हूं कदे कोनी भागे। बैठणो भाइयां के भेळो, वो भलाई बैर। बैर। जीमणा माँ का हाथ को, वो भलाई जहर। और बैठणो मौका की छाया, वो भलाई कैर। कैर। अर गोतो खा लेणो, लेकिन बाईपास कदे नहीं चालणो। हाँ। क्योंकि जावे तो दिन की कार में, अर दिन की आवे अखबार में। अरे। कियो काई हो, कियो सिपट है जकी माई ट्रोला के माई बड़गी माई बाईपास पर। तो कहे बाईपास कदे नहीं चालणो, गोतो खा लेणो, लेकिन सीधो नहीं चालणो। चालणो तो कहे सोच समझ कर चालणो। और घर में पंच हुए तो सगळा पंच कोनी हुए, पंच एक ही हुए। अरे। अर सगळा पंच हो जाए ने, जणा बे घर चाले कोनी। तो ई वास्ते मतना छूटो देश किसी का, मतना मरज्यो भाई। भाई। अरे मत मरज्यो बाळक की माता, बूढ़ा की लुगाई। लुगाई। बूढ़ा की लुगाई है ने, क्योंकि पहली डोकरी जाती रहे ने, पछे बी डोकरा में बाकी कोनी रहे। अरे। अरे डोकरी है ना जकी दिन काट देवे, लेकिन बूढ़ा की लुगाई पहली जाती रहे, जब बाकी कोनी रहे। वाह जी, वाह जी। वो तो ई आंवसड़ो फिरे, पण बा जावे एक जणा पछे बीने ठा पड़े। हाँ। ई वास्ते मतना मरज्यो बूढ़ा की लुगाई, बाळक की माता। सागे सो चंदो टुळ गयो। अर बे पांचू पंच जका शंकर भगवान कियो ले भाई तू बड़ ईके मायने। हाँ। जणा शंकर भगवान ने जका, अरे तीन बार की बात क्या 30 बार बड़ जाऊं, अरे 30 बार बड़ जाऊं रे, 30 बार बड़ जाऊं। मेरा घर मेरी लुगाई, हक अपना मैं चाहूं। अरे मेरा घर मेरी लुगाई, हक अपना मैं चाहूं। बात पंचां राजा के समझ में आई, मान गवर जामा। अरे मान गवर जामालिए, ओ मान गवर जामा, मान गवर जामा, बाबो बहुत घणी समझाई, मान गवर जामा। बोलो शंकर भगवान की जय हो। तीन बार की बात क्या मैं 30 बार बड़ जाऊं? बड़ जाऊं। पंच कियो भाई तीन बार बड़सी न जकां नी देस्यां घर। हाँ। जणा शंकर भगवान कियो रे तीन बार, तीन बार की बात क्या मैं 30 बार बड़ जाऊं? बड़ जाऊं। मेरा घर मेरी लुगाई, हक अपना मैं चाहूं। चाहूं। जणा बात पंचां के समझ में आई। कियो कुबधी हुई है। वाह। बड़ पचकियो। हाँ। तो कांई शंकर भगवान घड़ा में बड़े। अरे। अर कांई पाछो पंच जका ऊपर ढकणी लगावे। वाह। कांई अमर बातां बणे सा। हाँ। जय हो। अरे पहली बार बड़े घड़ा में, दूजी बार बड़ आया रे भाई, दूजी बार बड़ आया। ओ हो। पहली बार बड़े घड़ा में, दूजी बार बड़ आया। अरे तीजी बार बड़िया घड़ा में ऊपर ढकण लगाया। बहुत बड़ो अन्यायी मान गवर जामान। शंकर बहुत घणी समझाई, मान गवर जामान। बाबा, अरे बहुत घणी समझाई, मान गवर जामान। बोलो शंकर भगवान की जय हो। पहली बार बड़े घड़ा में, दूजी बार बड़ आया। आया। तीजी बार बड़िया घड़ा में ऊपर ढकण लगाया। लगाया। कियो बेजा मोटो अन्यायी है। वाह। अब देखो, शंकर भगवान ने घड़ा के मायने फिट। हाँ, कर दियो। हाँ। जणा पे पांचू पंच कियो भाई, अब ईंको जापतो हो गयो, कांई करां? हाँ। जब वो एक पंच जको कियो करो कांई ने खाडो खुदाओ ऊंडो सारो। अरे। खाडो खुदार कियो चौराया पर बूरो कियो। वाह। जणा ईंको जापतो होसी, नी जापतो वेलो कोनी। हाँ। सागेश्वर जो तो बठे बैठो कियो रे भाई, वो चौरायो तो मण खेत कानी पड़े कियो। वाह। बरसात का नळा पाछो निकल जाई, वो डोकरी को भटियो को राणू जाणू। हाँ। ऊपर पग लागता ही तो पाछो निकल जाई कियो। अरे। ईंने चौराया पर मत बूरो कियो। तो दूसरो तीसरा पंच कांई केवे? हाँ। अरे चौथा पंच कहणे लाग्या, जल्दी चिता बणावो रे भाई, चिता ऊपर मेलो घड़ा ने। अरे चौथा पंच कहणे लाग्या, अरे जल्दी री चिता बणावो, चिता ऊपर मेलो घड़ा ने, ए झटझट आलकावो। ओ बहुत बड़ो अन्यायी मान गवर सा मान। शंकर घणी घणी समझाई, मान गवर सा मान। बोलो शंकर भगवान की जय हो। चौथा पंच कहने लाग्या, जल्दी चिता बणाओ, सोगड़ा ठूंठे लेवो गटाओ। हाँ। दो चार गाड़ी। वाह जी, वाह जी। अर माता पार्वती बैठी ऊपर सोरचड़ी बणीड़ी। अरे। क्यों रे बाबो, गेले जायो देखो, कां को देखो के। पार्वती जी के पसीनो आ गयो। हाँ। तो पार्वती जी नीचा उतरिया। अरे। विचार करियो, पांचू पंच जका लापो लगाया, पछे लेर कोनी छोड़े। हाँ। अर डोकरियां का पैकड़ बुलाई। वाह। अर आपणो चूड़ो आलिया मिलाई। हाँ। हाँ। तो माता पार्वती नीचे उतरे। वाह। और पांचा पंचा कने एक बूढ़ी डोकरी को रूप धार। अरे। अर जार बोले, रे भाया, आज कियां भेळा हुया हो? हाँ। क्यों डोकरी, ये गांव में कुबदी आई गई, उस जगह को जापतो करां। माता पार्वती बोले, बेटा, ओ थांकड़ो घड़ो जको मने दे दियो पछे। हाँ। भाई गांव का बोलिया, डोकरी तू ओरू कटाऊं आई है? वाह। किए जे तो कब्जा में आयो है। अरे। हैं? तो माता पार्वती देखो आपको सेम रूप धारण करे। हाँ। अर काई पंचां ने केवे, काई अमर बातां बणे सा। पार्वती पंचां से बोली, एक अरज मारी सुणजो रे। ओ पार्वती पंचां से बोली, एक अरज मारी सुणजो रे। हे पंच परमेश्वर बरोबर, ओ घड़ो दान में दीजो रे। अरे थे पंच परमेश्वर बरोबर, ओ घड़ो दान में दीजो रे। ताकि अमर काजळी पाई हे जी, हे जी। बोलो शंकर भगवान की जय हो। माता पार्वती बोले, रे पंचां, एक मां शंकर भगवान है। हाँ। शंकर भगवान को नाम लियो जणा पांचों पंच और पूरो गांव, क्योंकि देवों का देव महादेव। वाह जी, वाह जी। शंकर भगवान क्यों, न तो मैं जन्मता हूँ, हाँ। न मैं मरता हूँ। वाह। मैं अनादिकाल हूँ, मैं विनाश काल हूँ। क्योंकि ब्रह्मा को काम है पैदा करबा को, विष्णु को काम है पालन पोषण करबा को। वाजी, वाजी। शंकर को काम है संसार में ज्यादा वे तो बीकी जनसंख्या को संहार करबा को। अरे। देवों का देव महाकाल, यानी काल को ही महाकाल। विचार करो, डोकरो बन सूं खपाई। हाँ। जीवता छोड़े कोनी। वाह। जणा माता पार्वती बोले, पंचां, पार्वती पंचां से बोली, एक अरज म्हारी सुणज्यो। सुणज्यो। थे पंच परमेश्वर बरोबर, भगवान के बरोबर हो थे। हाँ। अर घड़ो दान में दीज्यो थांकी अमर कांचळी पाई। पाई। ए पंचां, थांकी जुगां जुग जठे म्हांको नांव हुसी ने, बठे थांको नांव है जको थांको सागे जुड़ी थांको। जाके भगत पहली जे बोलां ना आपां, जां कींको नांव लेवां, पहली नांव आवे भगत को, अर पाछे आवे भगवान को। हाँ। जां केवां ने भगत और भगवान की जय। जय। तो पहली भगवान है, भगवान कियो है के भगत है ने, जको म्हारो मतलब सिर को ताज है, यानी भगत म्हारो सिर को ताज है, अर भगत म्हारो मुकुट मणि, अर मैं हूँ भगतां को दास। दास। तो माता पार्वती शंकर भगवान ने घड़ा मूं बारे काढ़्या। हाँ। अर गांव के मांय जय जयकार हुई। शंकर भगवान की पूरी नगरी के मांय जय जयकार हुई। हाँ। तो शंकर भगवान बोले, रे पंचां, डरो मत। वाह। मैं तो मृत्यु लोक में आयो घूमबा की खातर। अरे। अर आ पार्वती कियो मैं ही चालूं। हाँ। अर मैं चूतरा के हाथ जोड़्या जणा आ कियो ई चूतरा में कांई करामात है। वाह। जां मैं इने समझाई के चूतरा पर पांच पंच बैठे है। हाँ। अर बे सत की न्याय करे। जां माँ पार्वती बोली, भगवान, ई मृत्यु लोक में सत की न्याय थोड़ी हुवे। हाँ। तो ई वास्ते पार्वती ने दिखाई कि आज ही जणा कियो कि राज डिगे, तेज डिगे, धन जोबन डिग जाए, लेकिन सत्य धर्म कदे ही नहीं डिगे, चाहे धरती उथल पुथल हो जाए। आज भी है, पहली भी और आगे भी। रेसी। हाँ, तो शंकर भगवान बोले, पंचां, थे डरो मत। किण प्रकार शंकर भगवान पंचां ने केवे रे पंचां। कांई केवे सा। अरे शिव शंकर पंचां से बोल्या, होणहार सो होगी रे। ओ शिव शंकर पंचां से बोल्या, होणहार सो होगी। अरे थे पंच परमेश्वर बरोबर, अरे मैं अलमस्ता जोगी रे। अरे थे पंच परमेश्वर बरोबर, अरे मैं अलमस्ता जोगी रे। कविता गोपाल दास ने गाई, ए मान गंवर जा मान। शंकर घणी घणी समझाई, ए मान गंवर जा मान। बोलो शंकर भगवान की जय हो। तो शंकर भगवान पंचां ने बोले, अरे पंचां, डरो मत। हाँ। शिव शंकर पंचां से बोले, होणहार सो होगी। होगी। याद मत करो कि डरो मत कियो। हाँ। थे पंच परमेश्वर बरोबर, थे भगवान के बरोबर हो। हाँ। थे पंच परमेश्वर बरोबर, मैं अलमस्ता जोगी। मैं तो कियो बस, जको मांगे बीने द्यूं कियो। हाँ। क्योंकि एक जणो मांग्यो कियो, मने द्यो न कियो। कियो बोल मांग। कियो मने आ मौत है ना, आ दीखणी चाहिए। अरे। जद शंकर भगवान कियो जा दीखबा लाग जाई। हाँ। जद घरे आयो, जद घरआळी कहे जी भगवान कनूं कांई लाया? वाह। बो कहे, इयां बता, आपणा गांव में बीमार कुण है? हाँ। जद कियो बीमार तो बो बता दियो भाई फलाणी दादी है। अर बो कने गियो और बो तो चारूं मेर देख कर कियो रे भाया, केन देख, आ मरबाळी है 5 मिनट में। अरे। इयां कर बो गांव में कोई बीमार हुए, सिराणे जार बैठे बीने मौत दिखे। वाह। गांव का डरबा लाग गया सही। कियो बताओ मत, नहीं ओ सन मारी कियो। हाँ। एक दिन शाम का चौधरी ब्यालू कार सूतो, अर बा मौत आयगी सिराणे। आई दीखी, कियो तू की आई? कियो तने लेबा ने। चौधरी कियो जीव कठे कर काढी? कियो चोटी मूं। हाँ। चौधरी कियो चोटी आती कोनी आबा दूं। वाह जी, वाह जी। पगत्यां कन जातो रियो, पगत्यां कन आई जद सिराणा कन गियो, सिराणा कन आई जद पगत्यां कन। डोकरी बैठी, बा कियो कांई हो थांके? हाँ। कोई पेट दुखे है कांई, कोई अजवाण की फाकी दूं, कोई मेथी की फाकी दूं, बो आ कोनी की भाई मौत आयगी। अरे। बो कियो क्यूं कोनी हो, जद बीके चार बेटा। जद बा डोकरी छोरा ने कहे, छोरो एक काम करो, इने जेवड़ा बांध दियो माचा के ऊपर। हाँ। चकरी चढ़ गयो माचा के ऊपर, जद छोरा मिल गया जो जेवड़ा बांध दियो कसकार। वाह जी, वाह जी। जद बा मौत कहे चौधरी अब, जद डील में जोर हो सागेड़ो, माचा लेर ऊभो गयो। अरे डोकरी के छोरो पागा पकड़ो नहीं गाम में भाग गयो। हाँ। चारी बेटा पागा पकड़ बैठ गया। जद बा मौत जिकी कियो अब। चौधरी बोल्यो, मौत मैं थारा हूं कोनी मरतो। हाँ। पण औलाद मारी। थारा हूं कोनी मरतो, पण औलाद है जकी मारसी। तो माईत ने जको कहे कहूं कोनी पजे, पण औलाद के मुंडे मरणू पड़े। औलाद माड़ी जलम जाई ने, तो बीने मरणू ही पड़े। आपां कां की खातर करां? औलाद की खातर तो करां। अर औलाद माड़ी जलम जाए जणा, हाँ, जद के जिन खेतों में बरसात नहीं होती, वहां की फसलें खराब होती है, और जिन घरों में संस्कार नहीं हुए, वहां की नस्लें खराब होती है। के टाबर कांई करे, के तैयारी करे। अब तैयारी क्यां की कर रियो है? पढ़ाई की कर रियो है, कठे कोई चोरी की कर रियो है, कठे कोई भागबा की कर रियो है, तैयारी कर रियो है। कोई ने बूझ लियो के टाबर कांई करे, के तैयारी करे। अब तैयारी क्यां की कर रियो है, जको ठा कोनी आपां। अब क्यां नी कर रियो जका तो देख रिया के आपां, खुल रिया ने खाता। रोजीना अखबारां के मांय देखां, मोबाइल में देखां, तैयारी कर रिया के। अरे तैयारी कर रिया जकी रोजीना देख रहा। तो ई वास्ते हमेशा पहली बात तो रिप्यो कोई मायनो कोनी राखे, जमीन जायदाद संपत्ति कोई, लेकिन अपना परिवार में संस्कार होना बहुत जरूरी है। वाह जी, वाह जी। शिक्षा के सागे यदि संस्कार नहीं है ने, तो आपां कोई काम का कोनी। तो ई वास्ते शंकर भगवान बोले, पंचां, कविता गोपाल दास ने गाई, अरे मान गवरजा मान, शंकर बहुत घणी समझाई। अर गांव के मांय जय जयकार जणा चंदो जाट है जको जाटणी लेर आपको जातो रियो। वाह। अर बो छोरा ने पूछे, छोरो रोळो कां को हो रियो है? हाँ। जणा बे छोरा कहवे गांव में शंकर भगवान आ गया। वाह। अर कह बो पड़ा बना पगां ई भाग्यो। भगवान का पग पकड़्या। हाँ। हे भगवान, सीधा आयेड़ा हो जको म्हारे घरां चालो कियो। अरे। शंकर भगवान कियो सगळे जाऊं, पण थाणे घरां कोनी जाऊं। हाँ। कियो बाप जी? कियो रे माजर लेजे कोजो को पटक्यो रे कियो। वाह। हाँ? तो ई वास्ते।